नासिन थाणो बुलाखान में पीर बाकरशाह जीलानी जे मेले जे मौके ते सिंध जी सकाफ़ती रांदि मलाखड़े जा मुक़ाबला जारी आहिनि जंहिंमें सिंध पंजाब बलोचिस्तान जे मल पहलवाननि शिरकत करे मुक़ाबला कया आहिनि रिपोर्ट कयो आहे शहबास उमराणी हाणे बुलाखान में कोस्तान जे रुहानी बुज़ुर्ग हज़रत पीर बाकरशाह जीलानी जो सालियान उर्स मुबारक ऐं मेलो वॾी धाम धूम सां मल्हायो पियो मेले जे मौके ते सिंध जी सकाफ़ती रांदि मल जा पिणु ज़बरदस्त मुक़ाबला कराया पिया वञनि मलाखड़े में सिंध पंजाब बलूचिस्तान जे मशहूरु मल पहलवाननि शिरकत करे ज़बरदस्तु मुक़ाबला करे रहिया आहिनि ऐं ख़ूब दाद हासिल करे रहिया आहिनि मल पहलवाननि ॿिलण जाठा हणी मुक़ाबला करे ख़ूब दाद हासिलु कयो उन मौके ते मलाखड़े में मौजूदु माण्हुनि आवाज़ु टी वी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो आहे त पूरे पाकिस्तान मां मल पहलवान पहुची चुका ज़बरदस्त मुक़ाबला में असांजा जेको उहे पूरी सिंध ऐं पाकिस्तान खां उहे महिमान बि ईंदा मल पहलवान बि ईंदा आहिनि हिन में तमामु वॾो जीअं भिटाई कलंदर त असांजे कोस्तान में भिटाई कलंदर सां ई मुक़ाबले करण वारो असांजो पीर भाकरशाह जीलानी गादी आहे उहा वॾी गादी आहे पूरे सिंध जा पाकिस्तान जा पहलवान मुक़ाबलो कंदा आहिनि असांखे ख़ुशी जीअं कलंदर जी भिटाई जो मेलो थींदो आहे त तारीख़ी उहा गॉरमेंट कंदी आहे असांखे उमेदु आहे त हीअ बि गॉरमेंट जे इदारे में शुरू थी वेंदो आहे असांखे हीअ आवाम ई जेके पंज पंज ॿचा पालींदा आहियूं ऐं असां पंहिंजी तयारी कंदा आहियूं महिनत कंदा आहियूं बाक़ी असांखे को बि सपोर्ट न आहे त को असांखे हुकूमत ॾिए या असांखे

असांखे नौकिरी ॾिनी वञे छो त पंजाब जी गोरमेंट जेको स्पोर्ट्स में अचे थो उनखे बिल्कुलु नौकरी था ॾियनि असांजो इहो मुतालबो आहे जी, त रिटायर पहलवान आहिनि उन्हनि कोच रखियो वञे जेके नौजवान पहलवान आहिनि उन्हनि नौकरी ॾिनी वञे त असांखे सरकारी सतह ते असांखे नौकरी ॾिनी वञे जेके बीमार पहलवान आहिनि जीअं त हाणे वाइद खीरो ठठे ज़िले जो भलो पहलवान आहे अगरि कैंसर जी बीमारी थी वई असां हुनखे हिन मीडिया जे थ्रू अपील था करियूं हुकूमत खे सिंध स्पोर्ट्स बोर्ड खे त उनजी सहायता कई हर साल असां मेले में ड्यूटी ॾींदा काफ़ी परे परे खां मल पहलवान आया आहिनि उत्तर खां लाड खां पंजाब जा बलोस्तान जा पहलवान बि हिन में हिसो वरितो आहे वॾे धाम धूम सां भले मां भले मलाखड़ो थींदो वॾा मलनि जा मुक़ाबला थींदा आहिनि मलाखड़े आया आहियूं पंहिंजा मुक़ाबला करणु इनशा भला मुक़ाबला कंदासीं बाक़ी मल रांदि जेकी असांजी आहे उनखे सिंध सकाफ़त मल रांदि खे चयो वञे सिंध जी सकाफ़त पर सरासर असां ना इंसाफ़ बि मल रांदि खे नज़र अंदाज़ कयो गोरमेंट जी तरफ़ा असांखे मल रांदि में कुझु ई नथो मिले इहा ई आवाम जेकी बीहे थी असांखे ॾह ॾह वीह वीह ॾिए थी हिन सां असां पंहिंजी रोज़ी रोटी कयूं था मल सिंध जी क़दीमी ऐं सकाफ़ती रांदि आहे पर सिंध में मल खे का बि हथी नथी वठाई वञे हुकूमत मल जी तरफ़ ध्यानु नथी ॾे हिननि मुतालबो कयो सिंध में मल खे हथु वठाई वञे मल सिंध जी क़दीमी सकाफ़ती रांदि आहे हुकूमत खे घुरिजे त मलनि खे नौकरियूं ॾे उन्हनि वज़ीफ़ा ॾे त जीअं हू पंहिंजी ज़िंदगी सुठे नमूने गुजारे सदीमी या सकाफती मल की रि है वह पिण जारी रही सके कैमरा टीमों से शहबाज उमरानी आवाज़ टीवी न्यूज़ थानू अब्बुल खान